मन्ने के करा शर्म आण ने? तेरी माँ की माँ पाठाण लाग री, फेर न्यू के करा है? मन्ने ठा अक तेरी माँ ने ठा सै। बहुत दिन हो गए मन्ने सुणदे ने। ना, ना बताऊंगी किसने ठा। बताऊं किसने ठा? छोड़ो, के कर रहे हो? छोड़ो, छोड़ो, घंटा करे दो कल्याण, कई दिन हो गए माँ। अरे के करे है? जमाए। कुलदीप। हाँ माँ। के पाओगा इसमें? के इसमें पाओगा? इसमें पावा के तो जान। बेरा कोनी भाई, कोई राजी का ना, खुशी का ना, टोटा का ना, नफा का ना, हारी का ना, बीमारी का ना। थोड़ा टाइम पास हो जा, मैं खाली पड़ा था, पता क्यों काम होता था। हाँ बेटा, जब तू छोटा था, जे मैं यो फोन लेके टाइम पास करूँ, और डाढ़ी आला कोनी होगा तू। हाँ, बात भी ठीक है। ठीक भाई। न्यू कहूँ सूं। हाँ। शुक्र सै पाछा आए हैं, शायद पलक उस बहू धोरे बैठ जाया कर। दिन धोळा मैं इतना बैठती अच्छी लागे उधर, मैं बैठा जाके उधर। हाँ, मैं बैठती अच्छी। गप्पे मारूं उधर जाके। खड़ा हो ले। अरे के बतलाण लाग रहे माँ बेटे? आ जाओ बाबू, मैं बताऊंगी। भाई, खेत कानी चक्कर मारया करे कदी पर। चक्कर मन्ने नहीं बाबू, चक्कर तो तन्ने ही मारने चाहिए। ये देख पेट मटका ले बैठे आराम दादा, 10 चक्कर मार गया, सही हो जाए, मैं फिट हो जाए तू। शर्म कोनी आवे तेरे बाबू ने, के कहण लाग रहा तू? देख ले स्याणी। तो माँ कोई गलत बात कह दी मन्ने? अरे बेटा। तै भी ना चाहती लंबा जी ले। अरे फेर बाई में फूल रहा सै, अरे तू खड़े हो, खड़े हो। अरे म्हारे तो रोटी भी हजम ना होंदी, इब तन्ने संभालना पड़ेगा, तेरे ते जिम्मेवारी दे दी, ब्याह दिया, थ्या दिया। ठीक सै बाबा। बहू वाला हो गया, फिर भी बचपना कोनी गया सै। इसा ही रहेगा यो, देख लीजिए। हाँ, इसा ही रहेगा, तेरे की ढाल धोली डाढ़ी होगी, इसा ही क्यों रहेगा? बाबू के लिए मजाक कर ले, देख ले। हाँ, बाबू कोनी, साली सै। हाँ। के कराई सु औलाद का? ठीक सै, टेम सर ब्याह गया, ना लोगां के छोरे गट्टे भिड़ांदे हांडे सै। या तो बात सही है। हाँ। चलो ठीक सै, भगवान बढ़िया बढ़िया आएगी, और थोड़ा बहुत काम करवा दिया कर, बैठी ना रहा कर तू भी। मेरे जिसे चाले सै, इसे तो करूँगी। और फिर आजकल बहू आंदे लठ ठा ले हैं, सामण हो जाए वह बहू कोनी। बहू आई जब जानिए, मेरा आगे आगे काम करे, मेरा कह्या काम कर दे। चलो, वो तो बात ठीक सै, हूँ तो पढ़ी लिखी सै, समझदार सै। घणी पढ़ी लिखी ने घणे लठ मारे सासुआं के। न्यू है स्याणी, थोड़ा बहुत गेली करवाई जाएगी ना, तो उस पे एकले भी कौन बोझ आओगा। हाँ, छोरा ठीक कह सै, चक्कर मारया कर, तै मन्ने कह दे, बहू ने काम करवाया कर, बहू ने सुवाए रखो, और मैं काम करण लाग जाऊंगी। तो घर का तो कर सके थोड़ा बहुत। हाँ, सही कही है, सासू सूधी लड़े और कह राला बळे, सासुआं का तो नाम ए भूंडा सै। ठीक सै, तू तो माने कोनी, रोटी घलवा दे मेरे। मैं के बैठी सुहाऊं सूं, हैं? तुम तो जिब राजी सै, तै होक्का भर के बैठे और मैं चाकी पे पीसना लेके बैठूं। जब भी नाराज हो जाए है, मजाक मजाक में भी नाराज हो जाए है। हाँ, कई बार मजाक मजाक में मर भी जाया करे। इसी क्यों करा भगवान म्हारे गेल नहीं। हाँ, चिंता ना करे, तेरी विधवा पिलसण कोनी बंद है। इसी बात करेगी अभी। कुलदीप इस पे गया, जद तो मजाक करता रहे बाबू गेली। के बात है, कॉलेज में ना गया आज? कॉलेज में न्यू चल जाऊं भाई। न्यू चल जाऊं मतलब? और खाना पीना भी होया करे। तो खाना पीना तेरी भाभी री बनवा ले टूक। भाभी तो भीतर तै कोनी लिकड़े, ठीक है, नई बहू की ढाल बड़ी रहे। माँ की पंचायत कोनी खत्म होवे, उसने कोई मतलब ही कोनी। अरे तो माँ बनाओगी रोटी भी? तो भाई भाभी ने मैं के कहूँ, भीतर तै कोनी लिकड़े, कमरा बेड पे सुत्ती पड़ी है चला के एसी। कड़े गई? सुना है के? यो इसा एसी लगवाया, बाहर ने कोनी लिकड़दी। अरे हमारे बिना बिजली का पड़े रहो वहाँ, कूलर भी कोनी चालदा म्हारा। मैं देखूँ हूँ। क्या लग रही है? के लाग रही? साफ सफाई करी सै इसकी। या साफ सफाई जरूरी थी, पहले रोटी टुक्का जरूरी था, घर का काम तो देख लिया कर। के बात होगी? के बात होगी? परम तो माँ बैठे, 1 घंटा हो गया, उनने के चाय पानी बूझ ले। अरे भाई पड़ा भूखा, कॉलेज में जावां, इस टूक बना के दे दे, तो चला नहीं जावां यो। फिर रोटी तो मैंने बना रखी थी, बस घाली कोनी थी। तो बता देगा तो उसने खा ले भी, बन रही है, घाल के दे दे, हाथ टूटा 2 मिनट में। उनने बेरा तो सही, रोटी सुबेरे बणदी है, उनने मांगी ना मेरे पे, और माँ का मन्ने बेरा ना था आली के बाहर ते। साले पाट देते ना। के बात होगी? तेरी जगह कोनी, उलाहना कोनी मिलता हो। तो तम इतने उखड़े क्यों रहो सो मेरे ते? उलाहना ने मेरे साथ के काम कर दिया? साफ सफाई तो करूँ थी घर की, या भी तो जरूरी है। पहले वो काम जरूरी है कि यो जरूरी है? तो इसी तो कोई बड़ी बात ना सै, जरती रोटियां की है, बना के धर दी, घाल के खा सके हमें। उन्नै बेरा हो जब है, उसके ओड़ तो बणे ना रही। के मेरे आण तै पहले कुण घाल के दिया करता? पहले माँ घाल के दिया करती, ये माँ घाल के देगी के? मैं कद कहूँ माँ घाल के दे, पर उन्नै मेरे ती ना आवाज दी, अक भाभी मन्नै रोटी खाणी है। बिना टेम घाल दूँ तो बोले इबे के टेम होई सै, लेट करूँ तो सीळी कर दी। जबान चलाओ ना इतनी जल्दी, का हाथ चला, काम करया कर, ठीक है? थारै घाल दूँ रोटी? घाल दी, मैं थोड़ी देर में तड़े हूँ, उसकै घाल दे बस। बस, इस घर में जिसनै देख लो, अलग अलग फरमाइश है सबकी। मैं सोच के आई थी जब, अक कोई ना, आगे भी इसा ए परिवार मिलेगा, माँ की ढाल समझाण आली सासू मिलेगी, पर ना। ले पहले रोटी घाल दूँ ना, फेर झाझाबाजी होगी। ओ, साग तो मैं ढकणा ही भूल गई, उधर की थी। अभी तो रोटी और कर। हाय। हाँ माँ। बहू तनै कै महीने हो गए आई नै? घणे दिन हो, के बात होगी माँ? रोज तोते की ढाल समझाऊं सूं, अक टेम पर टूक घाल दिया कर, किसे नै किते जाणा, किसे नै किते। फिर तेरे तो दिमाग में बड़ै ही कोनी। माँ, बणा तो दी थी मन्नै रोटी सवेरे। हाँ, बणा तो दी थी, हमनै सुपने आवै सै, चा की घूंट तई ना मिली है इब लग। फिर मैं काम लाग गई थी माँ। और रोटियां तै न्यारा और भी काम सै। साफ सफाई करके, ऊपर की भी करके आई, स्टोर रूम की करके आई। हाँ, तू नहीं आई थी तो आड़ै साफ सफाई भी कोनी होंदी और ना रोटी पुंदी। हाय माँ, हर बात में ताना देणा जरूरी थोड़ी हो है, आराम तै बता सको हो मन्नै। अच्छा, हाथ जोड़ के बताऊं बेबे, हमनै टेम सर रोटी दे दिया कर। माँ, किसी बात करो सो तम? तो क्यूकर बताऊं? बात का बतंगड़ बणाओ हो। अच्छा, मैं बतंगड़ बणाऊं हूँ? काम की कह दी तो बतंगड़ हो गया, और जे राजी बोलूं तो किसी बात करो सो। देवर जी कै रोटी घालूं, फेर चा भी बणा दूं और। हाँ, देवर जी कै रोटी घाल दे, और फेर ससुर जी कै घाल दिए, और फेर सासू जी कै घाल दिए, और फेर बहू जी खा लेगी। ठीक सै? मेरे तो यो परिवार ही समझ में कोनी आ रहा। चाहवै के सैं ये मेरे तै? काम करूँ तो बुरी, ना करूँ तो बुरी होणा ए सै। कपड़े पसीना के हो गए सारे, धो दिए होंगे कपड़े। ले, टी शर्ट भी कोन धोई। भाभी, भाभी, सुणै है के? हाँ, के बात होगी? के बात होगी भाभी? तेरे पैरां में मेहंदी लाग रही है, चार रुक्के मार ली जब आई है। तो रसोई में काम करूँ थी, काम होया भी होगा किमे? होया भी होगा, कपड़े क्यों कोन धोई थी? देवर, भूल गई थी और पाछै लाइट चली गई थी, इब धो दूंगी। भाभी, यो फैशन करणा कोनी भूले तू। सारा दिन उस एसी आला कमरा में पड़ी रह, जब तन्नै कोनी दिखै, काम का टाइम तो सभी किमे भूल जा है। देवर, किसी बात करै सै, भाभी लागू सूं तेरी, थोड़ा बहुत सोच समझ के बोल लिया कर। अरे तो भाभी लागे तो कम तै कम कपड़े, लत्ते, खाणा पीणा, यो तो टाइम पे कर दिया करो। सारा ए काम करूँ हूँ, बेरा ना तमनै दिखदा ए क्यों कोनी? दिखै है मन्नै, के करै है, या एक टी शर्ट या पड़ी, ये चार लोवर इसमें पड़े, इब के पहर के जाऊंगा प्रैक्टिस पे शाम नै, सारे पसीना भर रहे हैं। कर दूंगी काम तो, पर बोला सोच समझ के करया करो मन्नै। हद होगी भाई भाभी तेरे आगे तो। तो घर ना आणा भी महाभारत सै म्हारा तो। ये चार बेल लगा रखी थी, इनकै लागदी भी कोनी। माँ, ये के महारानी बणा दी मेरे ऊपर? परै नै हो, बेल पे पैर टेक दिया। परै नै हो, बेल पे पैर टेक दिया। हाँ, ये बता के कह। ये तेरी बींदणी। अरे मेरी के बींदणी, ढंग सर बोल, तेरी भाभी लागै सै। या बात उसनै कही थी ढंग सर कह। मन्नै उस तै के कह दी, मन्नै कह दी कपड़े धो दिया कर भाभी टाइम पे, बोली के बात सै, ढंग तै बोल लिया कर मुंह तै। अच्छा रे। अरे मुंह तै कहा जा और के लठ मारया जावै सै। उन्नै कोई मतलब कोनी माँ इस चीज तै, उन्नै तो अपणी ऐश तै मतलब है। एसी में सुआ दो और बाहर नै लिकाड़ कर खवा दो और फेर उल्टी सुआ दो। क्यों, अपणा बाप कत ल्याई है एसी वा? इब उसनै बेरा इस चीज का तो, मन्नै तो कपड़े धोण की कही थी, उससे सिर में चढ़गी मेरे ऊपर। अच्छा, फेर तो उसे की चालेगी, हम तो उए कीड़ा मकोड़ा के बराबर सां। तैं ए माँ चढ़ा राखी सिर पै नै, मारै दो उरंत, मारै दो उरंत। तू इब देखदा जा, दो उरंत अर दो परंत सारे मार दूंगा मैं। के बोली? न्यू बोली तेरी माँ नै तो किमे काम कोनी, वा कोन धो सकै के? अच्छा, हाँ। नौकरनी ला रखी है माँ। न्यू बोली नौकर हो तम और क्या रहो रे? अच्छा, फेर तो उसे की चालेगी, तू डट, देखदा रह। ए महारानी, सुणै कोनी इतने? कोनी सुणै, कितने रुक्के मार ले, राजा तो मैं भी उरे खड़्या हूँ। अरे उसके तो देवते आवेंगे, तू देखदा जा। बुला ले जा। तू देख। बुला ले ना फेर। हाँ, इसी चोंच सी झाड़ूंगी। आड़ै ही खड़्या रहो, मैं भी तेरी माँ लागू सूं। ए, आ गई तेरी बन्नो। देख, आ गई होगी। के बात है? के मन में तेरे? के हो गया? क्यां खातर सामी जबान लड़ावै छोरे कै? मन्नै के जबान लड़ा दी माँ? तन्नै घणी सूधी छिपकली बणन की जरूरत ना है। पर माँ, मन्नै करया के सै? मैं न्यू कहूँ, डट जा, मन्नै बात कर लेण दे। तू न्यू मान जाएगी, अक किमे लेके मानेगी? माँ, मानण ना, सारी तो बात मानण लाग रही थारी। हैं? के बोली छोरे नै, तम नौकर सो? नौकर सूं? मन्ने कद कही सै? अच्छा। झूठ भी बोले है। पड़ोसी कह गया के? झूठ भी बोले है। माँ, मैंने कुछ ना करी है जो इतना बोले। आंख्यां में के जी काढ ल्याऊंगी, रोशनी कह दिया करे मन्ने। नू और बोली, नू बोली, मेरे तै जबान लड़ाण की जरूरत नहीं है, कपड़े कह दी तो। माँ। अच्छा। मैं तो न्यू कहती, नेग सर बोल्या करे। हाँ, नेग नै तेरे ती उल्टा बोला यो। हैं? इसने न्यू कोनी बेरा अक तू इसकी भाभी लागे, अर भाभी नै काम की कहा करे, अर भाभी काम करया करे। इसमें आठ आने वाली कौन सी बात? माँ, तेरा जी काढ दूंगी मैं कूणी गेल। सुन ले, मेरी तो सुन ले, या तो नू सोचै है जणू मेरी गलत नजर है इसके ऊपर। हाँ, इसी सुथरी के कोनी या। ना माँ, मन्ने इसा ना कहा, ना सोचा। नजर है। ये सिखाया तेरी माँ ने? माँ, मेरी माँ ते जाण की जरूरत ना सै। क्यों? इसी लागे तेरी माँ? माँ, दर्द हो है। हाँ जी, मैं पकड़ूं सूं। हाँ, के करवा देगी? ब्याही आई सै, काम करणा पड़ेगा, जो कमांगे वो। चल, चल, छोरे के लत्ते धो। चल अगने। ये बेरा पाटेगा, विक्की के कपड़े कौन धोवे? और किमे करो ना करो, विक्की कपड़े जरूर धोगी, तू देख। आ गया बेटा? आ गया माँ। और सवेरे बैग ले गया था, टिप्पन ले गया था? गाड़ी में पड़े माँ, टिप्पन तो याद ना रहा। बैग तड़के फेर लेके जाणा, मैं तारे के लाऊंगा, फेर तड़के भूल जाऊंगा, माँ गाड़ी में पड़ा। बालकपण में तो प्लास्टिक के खोया करदा, इब स्टील के छोड़ के आण लग गया। इब कड़ै खोया था माँ, इसी बात करण लाग रही, बालकपण की बात अलग थी। हाँ। गाड़ी में पड़ा, तार लूंगा शाम नै। हाँ, तार और ले। क्यों गर्मी में क्यों बैठी है? क्यों कूलर पंखा चला ले। अरे लाइट कोनी, इन्वर्टर भी बोल गया। हे भगवान, इस लाइट नै खा ली। और तेरी बहू कड़ै गई है? भीतर सै, आराम कर री होगी भाई। अच्छा। हाँ, लत्ते बदल ले, नहा ले, रोटी खा ले। हाँ, ले बदलाएंगे। और? चप्पल की तोड़। मेरी पहर जा। कोई नहीं, ये पड़ी है। भाई, के करां, मेरे पैर छोटे, थारे बड्डे। मेरी तो टूट जा जिब न्योरे काढने पड़े, ल्या के दियो रे चप्पल। सुत्ती पड़ी है महारानी तो। हाँ। आ गए? आ तो गया, देख ली। के बात, सांझ होगी क्या आज? ना, सवेरा हो गया। क्यों मजाक करो? तो मजाक तो तू ही करा है, जब ऑफिस में आ गया तो सांझ होगी। मेरे तो इसी आँख लागी, पर जागा कोनी आई। घोड़े बेच के सो जा। के घोड़े बेच के सोऊं सूं? बस आज तो दिमाग खराब हो रहा था। के बात होगी? तमने के देखा घर में चाल के रहा है मेरे गेल? कदे नू ही कोनी पूछो बैठ के, के तकलीफ है तने, कोई बात तो ना है, कदे भी कुछ पूछो? अरे तो सब क्या की मौज है, पूछूं के बता? धन होण तो मौज ना होया करती। सासरे में नै एक छोरी खातर अगले का प्यार जरूरी हो सै। कमाल कर दिया भाई, कौन से दे बता? मैं तने किमे कहंदा ना, माँ कहंदी ना, और कोई कहंदा ना। हाँ, तमने लागे सै मन्ने कोई किमे कोनी कहंदा, सारा तो काम करूँ सूं। और वो विक्की, वो तो बात बात पे चिंगरा रहवै सै। और आज उसते मैंने नू के कह दी, मैं कहा थोड़ा दाऊ बोल्या कर, जाके माँ ने कह आया। माँ मेरे पहले ही गरम रहा करती, और आज तो हाथ भी उठा दिया। ये काम ना चले। अच्छा। मेरी किसने उठा दिया हाथ? माँ ने। अच्छा। थोड़ा भी नू ना सोची, अक अगली आपका घर छोड़ कर आ रही है, फिर भी थारा सब किमे संभाल रही है। मैं भी तो किसे की जाई होंगी। समझा लो माँ ने। मेरी माँ का फोन आया जब जी तो घणा ही भरया, पर मैंने बताई कोना, तड़के नू कह देंगे, आड़े की बात उड़े पहुँचावे है। इन जो लुगाई सै ना आजकल की, इनकी ये सोच ले, सारी उल्टी सीधी बात कट्ठी करके सांझ नै खसम के कानां में भर दो, ताकि वो आग बबूला हो जा, हो जा किमे माँ नै कह, नहीं तो फिर तन्ने कहेगा तू भुंडा मुँह करेगी, माँ नै कहूँ तो वो भुंडा मुँह करेगी, आपस में खूंड बाज जाए इनका। किसी बात करो हो स्याणा, तमने चोचले लाग गए ये। और के चोचले ना तो, बड्डी है, माँ समान है तेरे तो, मार भी रखी मिली पड़गी। और तेरा भाई वर्गा छोटा है, छोटी छोटी बातां लेके सिर पर चढ़ जा तू। बर्दाश्त करना सीख थोड़ा बहुत, उड़ै बेटी थी, आड़ै बहू है, ठीक है। थारै ब्याही आ री सूं, अर अपना दुख थारे तै साझा ना करूंगी तो किसने जाके कहूंगी? अर रही बात माँ होण की, तो पहले माँ होण का दर्जा लिया जाया करे। अच्छा हक जताना होना चाहिए, ठीक सै, नू नहीं अक मारना ना कह दोगे तम। पूरे दिन थोड़ा ऑफिस में माथा खपा के आओ, आराम देते हैं, चाट ले बस उसने, ठीक है? कि चैन तो जीण ना दियो किते। हद तो कसूती करो तम भी। कर ली हद कसूती, दिमाग खराब कर रखे। बता, मेरे में गलती काढ दी इनने भी। क्यों आपका भाई ने ना समझा सकते? पर भाई बड्डी है तेरे ते, न्यू क्यूकर बोल्या तू? मेरी तो कोई सुणनिया है कोनी इस घर में, जब तो इतने माँ के कुल्हे पटे हो रहे हैं। के बात, इस फोन में लाग्या रह के? खाण ने कोन दे यो? फिजिकल की तैयारी कर ले। टेस्ट तो दुनिया बालकां क्लियर कर रखा है। करण लाग रहा बाबू, और कितना करूँ? टेस्ट क्लियर करे तो नौकरी कोनी मिले, फिजिकल पाड़े हम जब नौकरी देंगे। वो तो करूँ मैं मेहनत बाबू। कित मेहनत करे? आड़े पड़्या पावै मन्ने तो 24 घंटे। बाबू, सवेरे चल जाऊँ, शाम ने चल जाऊँ प्रैक्टिस पर, रेस तो मारनी, कर दूंगा क्लियर, क्यों भड़क ले रहे हो? कित क्लियर कर देगा, दुनिया के बालक लाग लिए। ठीक सै बाबू, चल। ऊपर ने देख ले। क्या हो गया? हो गया के बेटा, मैं न्यू कहूँ पढ़ लिया कर थोड़ा बहुत, फिजिकल पे ध्यान दे भाई। टेस्ट क्लियर हो गया तो इसका मतलब थोड़ी नौकरी मिल गई। भाई, मैं तो इसने कह के छिक लिया, इब तू समझा दे, तेरे तै समझता हो तो। इसके भरोसे गुलगुले खाओगे बाबू तुम? छाह तो टिकण दी ना सवेरे उठते। अरे 1 किलो लस्या डोलू, वो पूरी भैंस ने चूंग गया हो। पेट दिखे इसका, 10 किलो बोझ और चल रहा है क्या पेट हाँ, पे? गेले पड़े रहो बाबू, बेटा इसको रे। ठीक सै, हाँ, ना पड़ो। बैठा लो इन्हें, मूर्ति बना लो इसकी, पूजा करियो इन्हें। खाने की भी टाल कर दूंगा माई में। छोरे की मूर्ति बण्या करे। अरे तो खान का भी मैं टोक समय, सांझ सवेरे भरे जा, भरे जा। यो पैक गया बसंड, रेस भी मारनी पड़े। तो बहू की पूजा कर ले बेटा, पूजा। ये पूजा। तो के करूँ माँ, उरे बैठ के सुनावण लाग रहा, भाई आओ तो भाई, बाबू आओ तो बाबू। फिर बेटा, घर आए ना रहो, इसका मतलब तो तड़के ही लिकड़ जाया कर। न्यू कह दे तेरे बाबू ने, पाँच चार भैंस ले देगा और एक बड़ी सारी बांस की लाठी ले ले, सरा ले आया कर। माँ, मेरा तो 10 दिन बाद फिजिकल है, ठीक है, 10 दिन में घर ने रहने की टाल कर दूँ, फिजिकल कर दूंगा क्लियर, भाज लूँ, 10 दिन भाजता रहूँ लगातार। ठीक सै, मैं तन्ने कहूँ लाग जा, इनका मुंह पर तमाचा लगे फिर। हाँ, ठीक सही, मैं तो तेरा पक्का। बोल, कह दे तो सरना आओ से। आजकल आली औलाद ने कहण का धर्म कोनी, अर सारी हाण गेल्ले ना पड़े रहा करो। जवान बालक सै, करा के कर जाएगा। तो इनने ऊपर तो गुदड़े लाद रखे स्याणी, और किसने कहवांगे? पड़ोसी थोड़ी सुनेंगे। हाँ, मेरी एक छोड़ मेरी भी लाद ली है। चल दे, मन्ने जोर कोनी आओगा। देख ले, इसा सत्यानाशियां घरां की सै। कोडे भर तई देख ले, सुत्ती पड़ी रहेगी। माथा के सूरज की किरण नहीं लाग रही ने, इतना जाग आवे कोनी नी। और कितने रुक्के मार लो बेशरम ने। इसी ढीठ बहू मन्ने देखी नहीं दुनिया में। काला माथा आली, खा ले, सो ले बस, और किमे काम नहीं। ए भूंडा मुंह आली, ए लिकड़ आ बाहर ना के। मैं न्यू कहूँ, इसका तो दो उठ दी गए, दो बैठ दी गए, जद काम चल है। क्योंकि सालू, हद होगी माँ की तो। बता, मन्ने आराम ते भी तो आकर ठा सकै थी। रोज की या कहानी होगी। और जितनी दब के चालूँ हूँ, उतनी सर पर चढ़ दिया मैं। कोई मतलब सै, दिन लिकड़्या कोनी, उससे पहले मेरे घर के गाल देण लागी। सालू, न्यू तो ये तेरा जीना हराम कर देंगे। इस घर में तेरी सुणनिया है भी कौन? तन्ने खुद ने बोलना पड़ेगा, जब ये डट सके। आ जाएगी के? हाँ, वो। क्या ना हो, मैं आऊँ, चाह कप लेके। हाँ माँ। ना मन्ने न्यू बता, कोड सूरज चढ़ रहा सै, ये उठण का टेम सै के? शर्म कोनी आंदी थोड़ी बहुत? कि वैसे भी के वार होगी माँ, ये कर लूंगी काम तो मैं। ये जमींदारां का घर सै, न्यू कोनी अक ठा कटोरा मांग ले और खा लिया और सो गए। तो माँ, मन्ने के खेत में जाना था, चाय तो बनानी होगी, बना दूंगी। हाँ, तन्ने तो खेत में ना जाना, इसका मतलब तू उठेगी जब हम चाय पीवांगे, तू कहवेगी जब हम सांस लेवांगे, तू कहवेगी जब हम मरांगे, तू कहवेगी जब जीवांगे। माँ, इसा तो मैंने कुछ कहा भी कोनी, तम आप पे बात का बतंगड़ बना रहे हो। ये बात का बतंगड़ तो तू बना रही सै, हमें तो बतंगड़ बना रहे, तू तो पहाड़ बना रही सै। हर काम करवाणी आदमी ना प्यार तै बोल के करवाओगा, सर पे चढ़ के ना करवावे। अच्छा, तेरा आरता तारूं मैं, आज दाने धर के धोक मारूं, फिर तू काम करिए। मन्ने आरता की जरूरत कोनी, दो बोल प्यार के बोले वो ही बहुत है। चाहवै के सै? हैं? माँ! के चाहवै तू? तम ही के चाहो न्यू बता दे ने। दिन रात जी लेण दो रहेंगे मेरा। रे मैं इसे मारूं खैंच खैंच के ने। हाँ, मार खाओ जब तो मार दोगे। जिस दिन मेरा हाथ उठ गया ना, उस दिन समझ लियो फिर। तो तू उठा के देख हाथ है, उठा के देखिए, उठा के देखिए हाथ। माँ, तू क्या कर रही, पागल हो ली के? उठा के देख हाथ। माँ, तेरा दूसरे दिन का काम है यो, अच्छी बात नहीं है। मैं भी किसी की बेटी हूँ, मेरा भी जी है। अच्छा, तो तू कर ले, किमे करना हो वो। करना हो, पहले बेशरम ना हूँ मैं। अच्छा, हमें बेशरम सां, हमें बेशरम सां, हैं, हमें बेशरम सां। माँ! तन्ने शर्म कोनी आंदी? हैं? उल्टी बोले तू, उल्टी बोले। बहुत हो गई है तेरी। इसकी इतनी मत माँ, हाथ था। कती ए न्यू समझ रही है अक मैं हर चीज सुनी जाऊंगी। अरे खानाबदोश, तन्ने शर्म आ थोड़ी बहुत? मन्ने के करा शर्म आण ने? तेरी माँ की माँ पै हाथ ठाण लाग री, फ्रेंड को के करा है? मन्ने ठा है, तेरी माँ ने ठा सै। बहुत दिन हो गए मेरे सुणदे ने। ना, मैं बताऊंगी किसने हाथ ठा। बताऊं किसने हाथ ठा? छोड़ दो, क्या कर रहे हो? छोड़ दो, छोड़ दो, घंटा करे दो, कल्याण कई दिन हो गए। अरे के करे है? जमाए शक्कर के छोड़ दो। तन्ने हाथ ला दिए। चलो, ए चलो। अरे यो के कर दिया? के कर दिया? तेरे पै हाथ ठाओगी, देखे तो इन्हें। अरे मन्ने तो आदत पड़ रही थी। माँ, के कर दिया यो? मार दिया गला घोट के ना। के बात होगी रे भाई? बुढ़िया, के हो गया? हाथ ठा दी माँ पे। हो गया माँ पै हाथ ठाओ सी, जान तै मार देगा। मार देन के करा है? इन्हें पहले समझाया करता मैं, समझी नहीं है मेरी बात। मन्ने के करया है? इब तो छोरे ने आपने देखी है, मेरे कानी हाथ ठांदी, मैं के झूठ बोलूं सूं? हाँ। तो मेरी नौकरी भी गई। अरे तन्ने नौकरी की पड़ रही, घर तै बहू गई, इतना छो भी नहीं बरत्या करे, घर भी उजड़ गया। ये पुलिस थाने देख लियो। हाँ, जेल में जाण खातर तैयार हो जाओ। क्यों जाओगे जेल में? हमने के करया है? माँ, ऐसा के हो गया था? लड़ाई ए तो करी तेरे गैल। अरे इसने पूछ ले ने, या मेरा मारणा होया, इसका आणा होया। तो धमका देते, पीट लेते भाई, यो भी किमे काम करे के? सै के कोई जवाब है? ये जवाब, मैं तो गुस्से गुस्से में हो गया। अरे रहण दे। दिया घर का भाई। ठीक सही में। नहीं छोड़े। मैं जो इतना किमे कोनी होण दूं। कह दूंगी इसके बाप ने, भाजगी होगी किसे गेल, हमने के बेरा। इसने दाब दो किते। पहले दिन तै समझाया करता मैं तन्ने, भाई बहू ने संभाल ले, नाश कर दिया घर का। मन्ने के बेरा था जीते मर जाएगी। मैं न्यू ही थोड़ा बहुत गला दबाऊं था, मैं ले डर जाएगी, मान जाएगी, आगे ना करेगी इसी हरकत। माँ के सामने ना बोलेगी, मेरा जी लिकड़ जाएगा। सही सै भाई, ये बेरा पाट जब सारां ने भीतर गेरेगी पुलिस आली। अरे क्यों गेरेगी भीतर? इन्हें ठा के घांस के दाब्या हो रही किते कच्ची धरती में। करो इन्हें रफा दफा किते। ठा इन्हें, ठा ले भाई। ना दे हो, शर्म नहीं आंदी इन्हें। बेटा घर उजाड़ के बैठ गई।